के बात है, किस तरह माथा हाथ लगा लिया? के माथा हाथ लगा लिया? बस सविता के बारे में सोचूं थी। सविता के बारे में? उसके बारे में के सोचे है? नू देखो ने, ब्याह ने 21 साल तो होया सै, अर इब 2 महीने हो गए, उसका कोई फोन फान भी कोन्या आता ने, बेरा ना के बात सै। फिर के बात हुई, नहीं आता फोन? अच्छी बात, छोरी का उठै जी लाग रहा है। जी तो लाग रहा सै, अच्छी बात है सै, पर मैं के नू थोड़ी कहूँ सूं भी उड़ै जी ना लगावै ने, पर पीहर आला तो के एकदम तै नू मुंह तोड़्या करै है। चिंता करने की कोई जरूरत कोनी। और तेरी तो बेटी भाग आली सै, तो उसका जी लाग रहा यार। इतने रिश्तेदार इतने बढ़िया मिल रहे हैं उसने बहुत। रिश्तेदार तो अच्छे सै, मन्नै बेरा है सारी बातां का, फिर भी नू देखनी चाहिए। अपने के दो चार सै, एक के तो सै या, अर दाऊं बेरा उसने भी मेरी माँ का जी कोन्या लागता ने, अर आणा नहीं, चलो कम से कम फोन करके बतला तो ले। कोनी, टाइम लग गया होगा, और फिर अगली घर लग गई इब, क्या ना भूल रही है आपां नै भाई। क्यों, आगे बढ़िया मिल गया तो आपे भूल गई, नहीं तीसरे चौथे दिन छोरी आई खड़ी रहे है। या बात तो ठीक कहवै सै स्याणा, फिर भी मैं नू कहूँ थी, जी सा तो कोनी लाग रहा, एक बार जाके उसने ले आओ ना, 2-4 दिन रह जाएगी। रह जाएगी तो इब उनके ले जा आऊंगा, घणा कालजा पाटे तेरा, और मैं के जाऊंगा, सोनू ने भेज देंगे। ठीक सै, जिसने मर्जी भेजो, आप जाओ चाहे सोनू ने घाल दो, पर मैं तो नू कहूँ सूं, एक बार आ जाएगी ना तो मेरा जी सा टिक जाएगा, मन्ने बेरा भी लाग जाएगा। बेरा ठीक ठाक सै सारे, और किमे बात होंदी ना तो फोन कर देंदी आपे। चाहे कितना ही बढ़िया ससुराल हो, किमे वो कोनी होता ने, पर माँ बेटी का मोह इसा होया करे है, चाहे किमे भी हो जे, पर माँ ते बात करे बिना बेटी रहा नहीं करे। ठीक सै, वो लोभ छोड़ दे यो, अगले घर गई भी है, ठीक सै ने, अपनी थी, उरे थी अपनी थी, अर इब उनकी होगी वा, इब आपां ने के उस पर लोभ सै। तो स्याणा, उन्हें तो मैं दाऊं जाणू सूं, वे कोन्या नाटै ने, भाई तू तेरे पीर ना जा, तेरे पीर आळां ते बात ना करे। इसा ही तो बटेऊ सै, उसे और घर के सै, सारे बढ़िया आले सै उनके, कोई सा भी नू कोन्या बे किमे आनाकानी करदा हो। या बात तो ठीक सै, बटेऊ भी ठीक सै, और फिर छोरी अपनी संस्कारी है, नू कोनी, सारा बेरा उसने किस तरह रहना, किस तरह नहीं। कोनी, बेचारी ने टाइम लग गया होगा, और घणी उसमें घणी सोच में ना कर और घणी माड़ी हो जाएगी। माड़ी मुड़ी की तो देखी जाएगी, माड़ी हो जाऊं तो ठीक है, इस बात तै परेशान हो रही हूँ मैं तो। अब देख लो तो मन्ने वार ना करो ना घणी, और भेज दो सोनू ने, ले आओगा उसने। तो थोड़ा टाइम लागण दे उसने, जाया होगा वो, के आज नू थोड़ी भी आज जरूरी है, तड़के जाया होगा, नहीं शाम ने भेज देंगे। तम मानो तो बात कोन्या, करनी तो तमने थारे आली सै, फिर हाँ क्यों भरी? तो भेज दूंगा, मैं के नाटू हूँ? नाटू सूं। छोरी ने देखे ने कै दिन होगे बता, बेरा ने किसी की सै, किसी की नहीं। ठीक सै छोरी, और सुख में है, नू कोनी भाई, उसने दुख हो किमी। तो मैं कद कहूँ दुख सै, पर माँ की मिस कॉल आ रही है दो तीन, बेरा ना के कहोगी। मैं ना करती फोन पर, एक बार फोन कर लूँ। हाँ। के करण लाग रही है? कुछ ना करती। अरे वो माँ के फोन आए कितने, ठाती क्यां तै कोनी फोन ने? थारे फोन पै आए हैं? और के, इबे बात करके तो आया हूँ। माँ का भी दिमाग खराब हो रहा है, जब मन्ने ना टाइम बात करण का तो जरूरी है फोन पे फोन करना? ये फोन में क्या देखण लाग रहे हो? सूट देखूं हूँ, सूट आ रहे हैं बढ़िया बढ़िया। मैं सोचूं सूट मंगवा लूं, इब आगे त्योहार आण लाग। मैं नू कहूँ हूँ, टाइम काढ़ के है ना, बात भी कर लिया कर घर क्यां तै। कड़े इतना टाइम है, इब तो वा काम आली गई है घर का काम करके। वा काम आली लगवा तो राखी है, पर उसकी गेला माथा मारना पड़े, उसकी गेल गेल रहना पड़े है जब काम करे है वा। अच्छा, चल छोड़ इन बातां ने। अर माँ, हाँ, साचे नू कह थी, अक ओड़ै मामा के जाणा है। मामा के जाणा है? हाँ, अर नू बोली, मैं तो अपणा ना सविता ने लेके जाऊंगी ब्याह पाछे, इब्बे जावां हां। अच्छा, कद जाओगे फिर? काल सवेर की कहती। कोई ना, फिर चले जावांगे, के मामा अर के दूर है। और फिर एक काम करियो, इस तरह आओ तो गए ओड़ै तै, अर आंदे आणी थारा घरां भी जा आइयो, ओड़ै भी मिल आइयो। थम पागल हो रहे हो के? अर घरां के करूंगी? छोटा सा घर है, मैं अर माँ चले गए ना तो हमें ना ओढ़ांगे उड़ै। ले। उनने तो पड़ोसियां के जाके बैठना पड़ेगा। फिर अरे वाह बार जी सा भी करे। तो बेरा है उनका, कड़े इतना ब्योंत है, मैं अर माँ जावांगे, घर में छोरियां ना नरा खर्चा हो जाए, इब खामखा ई उनका खर्चा क्यों करवाना, मैं ना जाती। हम मामा अर के चले जावांगे। एक उड़े बात कहूँ के, लिया दिया तै ना कोई छोटा बड्डा कोनी होंदा, अर ना कोई गरीब होंदा। बेरा मन्ने, पर इब उड़े उनके घरां जावांगे, वे खाली हाथ तो भेजे कोनी, किमे ना किमे तो देवेंगे। अर वे तो हमेशा ब्योंत तै ऊपर देण की सोचा है, ब्योंत है कोनी, खामखा ई। फिर बेटा बेटी तो सबे सोचा करे, अक बस मैं मेरी बेटी खातर यो कर दूं, मेरा बेटा खातर यो कर दूं। हैं? इसा कोई है माँ बाप जो बेरा मन्ने, सोचे तो सब है, पर सोचे सोचे तो काम ना चाल्या करे, देण का ब्योंत भी होना चाहिए। ब्योंत होना चाहिए। ये खुद तो या बात कहण लाग रहे, जितना उनका ब्योंत सै उसतै बाध करै हैं वे। तो फेर उनका ब्योंत तो 1 रुपये का है, अर वे चल 2 रुपये दे दे तो उसतै मेरा गुजारा हो गया। तो गुजारा तो ये ब्याह दी थी, गुजारा तो उरे तै चालैगा इब अपणा। ठीक सै फेर, मन्नै बेरा उरे तै चालैगा, जब तो मैं उनका घणा लार सा करती कोनी। लार सा तो देख, दोनों परिवारां का जरूरी है, उरे का भी राख अर ओड़े का भी, मुंह नहीं तोड़्या करै न्यू किसे तै। मेरे तै घणा ज्ञान मत दो खामखाई का, ठीक है? मेरा जी करेगा ना जब मैं आप चली जाऊंगी अर चाल पड़ांगे दोनों कट्ठे, खड़े खड़े जा आवांगे। अर के कह थी माँ थारे तै, और कुछ कह थी के? ना, या बात कह थी अक सविता बोल कोनी डांदी। फिर मैंने कही थी, मखा काम थोड़ा ज्यादा रह है, बिजी रह उसमें। मन्नै करना पड़ेगा माँ धोरै फोन, न्यू तो ना मानै। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो इब यो बीए कंप्लीट हो जाएगी, फिर के करना आगे? फार्म फुर्म भरवाने हैं के? आगे क्या, आगे देखी जागी। इब मेरा जी भी ना करता इब आगे पढ़ण का। हैं? जब ये पढ़ाई लिखाई अर नौकरी की जरूरत तो ना रहे, जिनका क्यां की कमी हो, इब अपने थम भी नौकरी लाग रहे हो, बाबू भी अपना सही नौकरी लाग रहा है, के जरूरत है, क्यां की कमी कोनी। देख लो, मतलब, न्यू है, के बेरा सूत कड़े के किस चीज का बैठ जाए। अर इब तो है ना, इसा काम हो रहा है, अगर दोनों धणी बीर कमाओगे ना, जब भी काम चाल्या करै। या बात तो है, देख लेंगे अब जो किस्मत में लिख रख्या होगा। चल ठीक सै, फिर रोटी राटी? हाँ, रोटी तो बना गई थी वा, ले मैं घाल के ले आऊँ। ठीक सै, ओड़े भीतरे घाल लिया अपना, ओड़े खावां बैठ के। आज तो घर का काम भी तो और ही सलट गया। जिया। हाँ माँ। सोनू गया के? हाँ, गए वो तो। चलो, अच्छी बात होगी या तो। मेरे तो मन सा घबरावै था। अर फोन करे थे हमने सविता धोरै, अर उसने उठाए कोन्या। तो माँ, वा घर में बिजी होगी ना, घर का काम कर रही होगी, जब कोन उठाया होगा फोन। ए बेटी, चल मान ले ना उठाया, बिजी थी वा, तो बाद में देख्या, जिब तो मिला सकै है ना। ए माँ, वा के 24 घंटा फोन ना हाथ में लेके बैठी है के, जब टाइम लगेगा देखेगी, अगर मिस कॉल आ रही है तो वा अपने आप फोन कर लेगी। तू भी ना घणी टेंशन ले जा है। एक ए बेटी सै मेरै, करूँ के, दो चार होवै तो ले उसनै छोड़ दूसरी धोरै मिला ल्यूँ, पर इब तन्नै बेरा है ना, सारा जी कितना है मेरा उसके ऊपर। अर एक बात बता मन्नै, जे तू अपने पीहर बात ना करै तेरी माँ तै, फिर किसा लागै तन्नै? माँ, तन्नै तो बेरा, मैं तो कर लूँ हूँ। अरे तन्नै बेरा है, सविता भी बेरा नी फोन फान किमे ना करै। अर सच्ची कह है तू, फोन ठावै भी कोनी, बेरा नी के हो गया उसके भी। यही तो बात कहण लाग रही सूं ना। देख, पहला तो दिन में दो चार बारी फोन आ जाया करदे उसके, सांझ नै सोंदे आणी भी बात करया करदी, और इब एकदम तै इसा के हो गया जो भूल ए गई कतई, बता। माँ, मन्नै नू लागै है, उसका है ना, उसके ससुराल में जी लाग गया दिखै, अर वा अपणा नै भूल गई। नू थोड़ी भूल्या करै है पागल, चाहे कितना ही जी लाग जे, माँ बाप के घर नै रहेड़े वो दिन के भूले जा सैं, तू भूल जेगी नू बता? तेरा भी तो दाऊं सुधी ढाल जी लाग रहा सै उरै। मैं तो को भूलूं ना मेरे माँ बाप नै, मैं तो जब भी टाइम लागे फोन कर लूँ हूँ, हालचाल पूछ लूँ हूँ। फिर माँ, यो तो उसका फर्ज है, उसनै फोन करके पूछणी चाहिए। चल, आपां नै के बेरा टाइम लागे नहीं लागे, अगली नै तो करनी चाहिए कि नहीं? तो यही तो बात सै नै, मन्नै अब नू लागै सै, कड़े किमे रोले ना हो गए होवै, नू तो वा इसी सै कोन्या, जो फोन ना उठावै नै, एक बार तो कम से कम फोन करै ही करै वा। आए माँ, तू भी देख नै, के के सोची जा है, इसी सविता कोनी वा अपणी, अर उसका ससुराल बहुत अच्छा है। तू भी ना खामखा टेंशन ली जा है, किमे बात होगी ना तो वा अपणा नै जरूर बतावेगी। जिया, मानूं सूं मैं तेरी सारी बात, पर तन्नै बेरा है ना, जिसी अपणी सविता है, जे किमे बात हो भी गई होगी ना, तो अपणा तै फोन करके कोन्या बतावै वा। माँ, सविता कोनी बतावै, कोई बात कोनी, तेरा बेटा जा रहा है ना उसनै लेण, वो आपे बता देगा के चल रहा है, के नहीं। मैं तो नू चाहूँ सूं, भगवान करै सब किमे ठीक हो रहा, किमे दिक्कत ना हो बस। माँ, सब ठीक ही है, तू ना अपणा दिमाग में उल्टी उल्टी बात सोच के ना खुद नै दिमाग खराब कर लेगी, तबीयत और खराब हो जाएगी तेरी। हाँ, हाँ, मेरी चौधरण तै पूछ के देखिए, जिब हम दोनों चौधरण बतलाया करां ना, जिब बतावै मेरे तै वा सारी बात। देख, माँ का बेटी का रिश्ता ऐसा ही होवै है, जे एक दिन भी बात ना हो ना तो नू हो जाए, क्यों कोन्या बात होई नै। कोई नहीं माँ, तन्नै बेरा है घर में कितना काम हो जा है, और लागेगा टाइम तो आप कर लेगी फोन। अरे तो वो सविता आ ही जाएगी ना याड़ै। आ जाएगी ना तो सारी पहला तो ना धमका के पूछूंगी उसनै, नू बता मेरा फोन क्यां तै कोनी उठाया उसनै। आंदे साथ लाग जी उसके लड़ाई करण नै, नू कोनी आवेगी तो कोई बात कोनी। ना है, तन्नै बेरा तो सै, नू चाहे मैं कितना किमे कह ल्यूं, पर आज तक कदे उसनै ऊंची आवाज में मन्नै धमकाई भी कोन्या वा, अर तू लड़न की बात करै सै। सही है माँ, धमकाइए भी ना, एक ए तो नणंद है मेरी, वा फिर आणा जाणा छोड़ देगी तेरे चक्कर में। हाँ, हाँ, किमे ना छोड़ै, नू करिए, आ जाए ना तो एक बार उसनै दाऊं समझा दिए, नू कह और किसे तै ना सही, अपनी माँ तै बात कर लिया कर। ठीक है माँ, कह दूंगी। हाँ, चलो ले, बाला बुला के गई थी, मैं उस धोरै जाके आऊँ सूं। अर देख लिए, ठीक सै ना, सोनू राजा जी तै ना फोन कर दिए, उड़ै बाला आले नंबर पै, नंबर सै ना? तो मैं बाला ताई यार घर ने के काम जा रही है तू? अर नू बता, फोन करूंगी, नू के तू शाम ना आवेगी? ए बावली बेटी, वा सावित्री कोन्या के? हाँ। उसका सत्संग सै, उड़ै जाणा है, चार पांच लोग इकट्ठी होके जावांगे तो सांझ तो हो ही जाएगी। ठीक है माँ, फिर आज ये टाइम तै कद और बात करण लाग जाए उड़ै। और उड़ै के बतलाऊं थी मैं, राम का नाम लेण जावां सां, दो घड़ी ले लेंगे, और उड़ै के पड़्या सै। हाँ, बैठ जाएगी, कोई ना कोई कह देगी, "ला जा चाय पी के चली जाइए।" फिर तू 1 घंटा पहले तो उठे ही कोनी। के बात, तेरा जी कोन्या लागता? कोनी लागे मेरा जी, बता मैं घर में अकेली के करूंगी? देख ले, बेटी आली तो देखी जा है, मेरे बहू का भी जी कोन्या लागे मेरे बिना। चलो कोई ना, उड़ै सत्संग तै सीधी घर ना आ लूंगी, ठीक सै? ठीक है। जाऊं मैं इब? हाँ माँ, जा आ। ठीक सै। मैं भी ये कपड़े रख दूँ। सविता, सविता ए। के? राम राम बे। भाई राम राम। तू नू क्यूकर बिना बताए? बिना बताए के, माँ आला फोन पर फोन करया था, तन्नै फोन ए कोनी ठाया। अच्छा, ज्यादा फोन करे थी के माँ? हाँ। फिर तू क्यूकर आ गया? भाई, माँ नै तेरी घणी याद आवै थी, नू बोली दो चार दिन छोरी हांड जाएगी, ले आइए। लेण आया सूं। के बात, मन्नै मेरे सासरे में काम कोन्या के, जो मैं दूसरे दिन उड़ै बैठी रहूंगी? अर माँ तै तू तो समझा सके था। भाई, तेरी बहू जा है दूसरे दिन घरां। मन्नै घणी कही थी माँ तै, नू बोली मेरा छोरी बिना जी कोनी लागे, 2 दिन रह आ जाएगी। इब तू आ ए गया तो इब तन्नै के कहूँ, पर मैं ना जाऊँ। इसी बात करे बेबे, माँ नै के जवाब दूंगा मैं? चाहे एक दिन खातर चाल पड़, चाल पड़ फिर। देख, मेरी गेल माथा तो मारे मतना, अर तन्नै नू बेरा भाण के घर आया, के हुलिया बणा के आ रहा है, किते खेतां में जावै था के? तो बेबे, अपणा ब्योंत का तन्नै बेरा कोनी किसा सै। ब्योंत का मन्नै बेरा। मिठाई का डब्बा ले आया था। सोनू। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक। अरे, थोड़ी बहुत भी शर्म ना आई, आधी किलो का डब्बा लिया। नू कर, उल्टा ही ले जा इसने, ठीक है? अपनी बहू ने दे दिए, वा ले जाएगी अपने घर। लाग रही है, कम से कम बिठा तो ले। बिठा तो ले, शर्म तो आती कोनी। अरे, अड़ोस पड़ोस में किसी ने देख्या होगा तो कोई के कहेगा, अक देख उनका बहू का मान भाई। सम्मान का थोड़ा हो चाहे घणा हो बेबे, किसी बात करे तू। बेरा मन्नै मान सम्मान, तू म्हारै खाली आ जाता, पर ढंग के लत्ते तो पहर आता, पड़ोसी देखे हैं। क्यों, लत्त्यां में के हो रहा है? लत्त्यां में के हो रहा? अच्छा, नुआ आख रह गया भाण के घरां। तो कोई बात हम भी जावां अपनी भाण के घरां, हम भी जावां हां। फिर के बात होगी? के बात होगी? अगला खेती कर रहा है, नौकरी लाग रहा है, तो मतलब है ना, जिसा डाला गेरे उसा ए हो जाएगा। बेरा है मन्नै इनका ब्योंत कोनी। फिर ना आड़ै मेरी नाक कटवाण खातर आए। मेरे धोरै फोन कर देते, मैं तो आपे आ जाऊं, जाऊं, कैसा जी कर रहा था मिलण का तो। मन्नै कही थी ना या बात, काल जाओगे। कही थी लेकिन या बात। ना, मानना तो सै कोनी किसी की। बेबे, मैं तो इब भी कोनी आऊं था, माँ ने जिद्दी करी थी। भीतर बैठ। कोई बात कोनी, चाय पाणी पी ले और चले आजिए। देख, मैं तो जाऊं कोनी, मैं और मेरी सासू तो कल मामा के जावांगे। समझाओ ना जी। के बात होगी? मेरे लिए माँ घणी याद करे, नू बोली 2 दिन खातर छोरी ने ले आइए। माँ का तो बहम हो रहा खामखाई का। अरे, ओड़ै छोड़ दे, ठीक सै, ओड़ै तो माँ ने मैं कह दूंगा, मामा के जाने की टाल कर दे। और जब माँ कहने लाग रही है, याद करे तो जाना चाहिए। बेबे, परसों उल्टा छोड़ जाऊंगा मैं तन्नै, और बोल। अच्छा, छोड़न भी तू आओगा? के बात, म्हारै आगे पाछे कुछ है कोन्या? मैं ज्यूकर जाऊंगी ना, नू आ भी सकूं। हाँ, तो फिर मैं लेने आ जाऊंगा। मैं जब जाती ए कोनी, लेण के आ जाओगे? बातां ने लाग रे बढ़ाण। देख, किसी बात करण लाग रही है, जब कह दी, जब अगला आया, यो खाली आ जागा, है सुथरा लागेगा नू? मन्नै तो गर्मी लागण लागी, आजा भीतर, बनाऊं चाय पाणी। किसा दिमाग हो रहा राहुल जी का। सोनू, इसकी बात बुरा ना मानिए, थामनै तो बेरा है, और थारा घर में पली बड़ी सै, कोई बात कोनी, छोटी मोटी बात ने नू इग्नोर कर दिया कर, और ले जाइए तू, कोई ना, मैं कह दूंगा। दो ही दिन में छोड़ जाऊंगा जी। कोई बात कोनी, 3 दिन रख लियो। इतने ताते हो गए ये, देख, घाम इतना पड़ा है, कसूता काम हो रहा है। अरे, तन्नै गर्मी कोनी लागदी के? के करें? मिस्त्री देखा ना, ठीक बंदा है के? राम राम भाई वजीर। राम राम। प्रीतम है? हाँ। राम राम भाई। राम राम। के ज्ञान है? बस ठीक सै, तन्नै दिखे है ज्ञान। यो तो मन्नै देख लिया। हाँ। मिलदा भी कोनी तू, मैं तो घर नै भी गया था। घर नै गया था भाई, के करूँ मिल के ना, टेम तो मिलदा कोनी। और फिर मिलण का भी कोई रूल होया कर, वो रूल मेरे भी बण्या कोनी, जो तेरे तै मैं मिलूँ। भाई देख, मेरा कसूर तो सै कोनी। भाई, उरै सी आ जा। हाँ भाई, ये बता मन्नै। भाई, घणा दिन की बात होगी। भाई, मन्नै भी 2 साल हो लिए। भाई, दिखा मन्नै घणे दिन की बात होगी। के करां, बणे तो कोनी हाथ नी, चाय तो कोनी पीसड़ी। यार, तो पीसे आंदी है, मैं तो दाऊ राजी होई पहुंचाऊंगा भाई। इब न्यू बता, तू के करके छोड़ेगा फिर? भाई, किम्मे कहता है। मजबूरी है मेरी भी। अर जै रपिये होंदे तो मैं क्यों उरे दिहाड़े भरूं रे? अर तन्ने बेरा, मजदूर आदमी। भाई, यो तो कर्म है, यो तो करना पड़ेगा। करना। मेरा दे देगा तो भी करेगा, यो काम तो करना पड़ेगा। भाई, कोनी बने मेरे पे बार किम्मी का। और भाई के है ना, राजी होके पहुंचाऊंगा, हाथ जोड़ के पहुंचाऊंगा, एक एक पाई पाई चुकाऊंगा तेरे। वो बात तो तेरी ठीक सै, फिर मन्ने न्यू तो बता, इब टाइम कितना गिरेगा तू? भाई, थोड़ा और दे दे। फिर यार, और भी दे दूं? 2 साल तो हो गए यार, और इतनी ज्यादा बड्डी पूंजी भी कोनी। भाई, कितने नहीं होना चाहिए, 1 रुपया हो चाहे लाख हो, वो बराबर हो है। जब गोज में हाथ में सै नहीं, तो मैं के दे दूं भाई? वजीर यार, देख, मन्ने तो छोड़ने में भी कसर कोन छोड़ राखी। ना। तेरे ताईं फुल टाइम दे दिया। तेरा इब न्यू बता दे, इब भी टाइम है, न्यू बता दे, महीना में, 10 दिन में, 20 दिन में। भाई, के टाइम बता दूं? मैं घणा झूठा पड़ लिया टाइम बता बता के नै, हैं? और मन्ने भी अब शर्म आन लाग गी। तो इब तेरा के करूं, बता। भाई, करना तो पीसे मांगे, ठीक है, तेरे पहुंचा देंगे। शर्म तो यार मन्ने भी आवे है, मन्ने मिले, मैं तन्ने कहूँ, मन्ने खुद ने कोनी आवे। ठीक सै भाई, नू नू काम ले रहे हैं, और सुनो, और सुने, भाई के राजी होके पहुंचाऊंगा। अच्छा, या बात तन्ने दिखण लग रही, और सुने, और सुने। अरे सुनावे क्यों है फिर, तू कर दे ना मेरी ओड़ सोड़। के करूं, ये हाथ में तो कोई नहीं, गैर थोड़ी भी बनाए कि ना, गैर के बनाए भी दे दूंगा। हाँ भाई, काम काढ दिया करें हैं, फिर न्यू कोन करया करें, काम काढनी है साथ। भाई, तेरी बात मानू हूँ मैं, काम लिकड़या पाछे है ना भाई, देण की कोशिश होया करे, जो दे लिया करे, पीसा दे लिया करे है। वो रामफल ने पहली बताई थी मेरे ताईं, न्यू बोले तू किसने देन लग रहा है, ये उल्टा हाथ करे ही कोनी। रामफल है? हाँ। रामफला कोई पीसा भी नहीं खा रखा। ठीक है। दूसरे है ना जीसा लेणिये हैं, एक दूसरे की चुगली करे बिना उन्हें रोटी कोनी भावे। अरे तो मन्ने तो उसकी भी कोनी माननी, तेरे ताईं कर दिया ना, तेरा काम कढवाया। बस ठीक सै, फिर तो रामफल वाली बात पे क्यों आ गया? रामफल वाली बात पे तो न्यू आ गया ना, अक तन्ने इतना टाइम लगा दिया यार, मन्ने टाइम देने में भी कसर तो कोनी छोड़ी। मजबूरी है मेरी, नू थोड़ी भी तेरे लिए पीछे तो काम चल रहा है, घणे भी ठा राखे मन्ने, वे भी दिए हैं। भाई, एक बात बता, घर का काम कौन चलावे के? भाई, घर का काम के चाले है? हारी रह, बीमारी रह, सौ ढाल का है। तो सो तो करना पड़े, हाथ पांच जोड़ के किन किसी तेरे बरगे पे ल्यावां। भाई, एक बात बता, कितना दिन कर लेगा? ठीक सै भाई, महीना का टेम और दे दे, ठीक सै। एक महीना? हाँ, एक महीना। देख, इब का झूठा पाटेगा ना तो ठीक नहीं रहेगी। हाँ भाई, ठीक सै। ठीक सै, तो मैं जा हूँ। देख। याद रखिए, महीना है। देख, मजबूरी हो जाया कर आदमी की, और लोग भी जीसा लेन लग गए। अक वो तो लीटा आदमी है, बता मन्ने के खा लिया रामफल का। थारा थारा के माँ, जी तो मेरा भी कोनी लाग रहा। थारे बेटे ने कह दे, लेण आ जागा। बतेरा रह ली बे एक दिन, इब के आड़े रह जाऊंगी। थमने तो राजी होना चाहिए, और थारे बिना मेरा जी भी कोनी लागता। कद भेजोगे फिर? सविता, आज? ले, चाय पी ले। ठीक है, उनते बात करके ना फिर मेरे ते बता दियो वे किस टाइम आवेंगे। किसका फोन है? ठीक है माँ। किसका फोन था? के बात भाभी, तेरे ते सारी बतानी जरूरी है किसका फोन था? अब मेरे सासरे में सारे मर रहे हैं, सासू भी है, सुसरा भी है, मेरे लोग भी है, फोन कोनी आ सकते? तो फिर मैं तो पूछूं हूँ अक भाई किसका फोन है, के बात, पूछ भी ना सकूं के? ठीक सै। ले चाय। सासू का फोन था, वे लेण आवेंगे आज। आज? पागल है के, काल ए तो तू आई सै और आज तू जाण की बात करे, कम ते कम महीना 20 दिन तो रुक। कल आई थी, एक रात रुक गई, वो थोड़ा है के? हाय सविता, 6 महीने बाद ईब घर ने आई सै, कम ते कम ज्यादा नहीं तो 2-3 दिन तो रुक के जा। रहण दे, घणे ना तू झोले भर के भेजेगी मन्ने। देख सविता, जितना होगा उतना तो देवेंगे। अर ले, चाय पी ले। मैं ना पिया रू चाह चू, छोड़ राखी चाह तो मन्ने। चाह कब छोड़ दी तन्ने? तू या एक कप चाय बना के ले आई, एक गिलास दूध नहीं गरम करके ल्या सकती है, सूखे केले खान लाग रही मैं। तो मन्ने के बेरा था अक तू दूध पीण लग गई, मैं तो चाय बना के ले आई थी। ना, थमने क्यां ने बेरा था, असल में वाए बात है, थम तो अपने ब्योंत के हिसाब ते चालोगे। आई सविता, नू क्यां ते बोलण लाग रही है, जिसा ब्योंत है उसा तो करण लाग रहे हाँ। तन्ने कै महीने हो गए घर जाए? मन्ने तो हो गए 2-3 महीने, के बात? फिर तू क्यां ते कोन जाती अपने घर, जो मन्ने डांटण लाग रही? मैं तेरा आड़े जी लाग रहा है ना जुकर, मेरा नुए अपने सासरे में लाग रहा है। तो फिर मैं चली जाऊंगी तो घर का काम कौन करेगा? माँ की तरफ भी तो सोचना पड़े। मन्ने सारी रात नींद कोनी आई, फोन चला चला के टाइम काटना पड़ा। एक तो यार लाइट देख ले, इब भी जा रही है, म्हारे उड़े साबे दिन लाइट कोनी जाती, सारा दिन मैं एसी में पड़ी रहूं हूँ। ठीक है भाई सविता, थारे तो एसी लाग रही है। तो फिर आड़े आण का किसका जी करेगा इब? के बात होगी? के बतलाण लाग रही सो ननद भाभी दोनों? के बतलाऊं थे माँ, हैं? जब थारा ना ब्योंत है तो मेरे तै बता दो, एक इन्वर्टर तो धरवा लो। थमने बेरा ही, मन्ने आदत कोन्या रही गर्मी में रहण की। बेटी, किसी बात करण लाग रही सै? ऊं तो तेरा कालजा पाट्या जा, आ जा बेटी, दो दिन आ जा। आड़ै आ जाऊं के? आड़े तो मैं बीमार होके जाऊंगी। क्यां तै बीमार हो जाएगी बेटा? अरे नू तो देख, अड़े की जाई जन्मी सै तू, और जो अड़े होके गई सै, जिब तो कदे बीमार ना होई। तो इब आदत छूट गई मेरी। माँ, इब सासरे की हवा लाग रही है इसकै। फेर लागेगी, तेरे नहीं लाग रही। बेटा, नू बता ना, नू क्यां तै बोलण लाग रही सै तू? हम भी तेरे माँ बाप सां, म्हारा भी तो जी करता होगा, म्हारी बेटी म्हारे घर नै आवै। माँ, तेरा जितना जी करे ना मेरे तै मिलण का, उड़े आ जाया कर। आगे तै मन्ने तो आड़े बुलाइए मत ना, भेज दिया वो सोनू लेण, जो ना आवे ना, मैं तो आड़े आऊं भी ना ए। बावली बेटी, नू बता, म्हारे तै कहण लाग रही सै, उड़े आके मिल जाइयो तम, उड़े रह लियो। कौन से माँ बाप सै जो अपनी बेटी के ससुराल में जाके उड़े रह, उड़े किमे खा पी के तो तन्ने नू कौन कहे उड़े रह लियो? थारा इतना मिलण का जी करे तो दिन के दिन आ जाया करियो, कोई ना राखता थमने। फिर सविता। मन्ने भी बेरा है अर मेरी भी इज्जत है उड़े। नू बता, सबका जी करा है मिलण का, तो के पूरा घर के ही आ जावां के उड़े, नू अच्छा लागे है? वा इसने कौन समझावे? अर नू बता, तेरे हो के रहा सै? पहले तो इसी कोन्या थी तू, जब तेरे एक दिन भी जी कोनी लाग्या करदा। अच्छा नू बता, ये पीछे ये तीज गए हैं, थमने तो सीधे कोथली भी कोनी भेजे। वो तो मेरी सासू भली है जो उलाहने ना देती। बेटी, किसी बात करण लाग रही सै? हमने तो फोन करया था, तू ही नाट गई थी, नू बोल म्हारे किमे ना लेके आइए ना, जिसा थारा ब्योंत है, मन्ने बेरा जिसा तुम लेके आओगी। कद फोन कर दिया तन्ने? मेरे बाबू का फोन आया था, बल्कि नू कहा था इस बार फसल कोन्या अच्छी होई, और ब्योंत कोन्या बेटी, अगली बार दे देंगे। और तो वही तो कहण लाग रही हूँ, फोन तो करवाया था ना। करवाया। और जिसा भी होंदा हम लेके आंदे। फेर लिया है थम। थमने तो बस मेरी नाक कटवाण तै मतलब है, कहण तो लाग रही हूँ, वो तो सासरे आले थोड़े अच्छे मिल गए, ना तो थारे बरगे तो दिन रात उलाहने दवावें। अरे सविता, कम तै कम माँ तै तो नू बात ना करे। तो तेरे तै इसे घर में तो पली बड़ी होगी तू। चल तेरे तै कह लूं, तन्ने, तू आ गई सीधे कोथली लेके। भाई के ब्याह पाछे भाई भाभी का फर्ज होया करे। बस सविता, रहण दे, तन्ने जी आड़े नहीं लागता ना, कोई बात कोन्या, चली जाइए। मेरे ते भी सुणाण लाग रही सै तू, रिश्ते भी सुणावे सै, किमे शरमा तो ले, तेरी भाभी सै यार, मैं तेरी माँ सूं। अरे माँ, या तो काल ले जाण की कहवै है। कि काल ले जाण की कह सै? मेरा बस चले तो मैं इब्बे चली जाऊं। किसी बावली बात करण लाग रही सै, इब तो तू आई सै, दो चार दिन तो डट जा। माँ, तेरी ये बातां का ना बेरा, इब तो तू नू कह, तेरा जी ना लाग रहा तो चली जाइए। ए भाई, कोई बात कोई ना भाई, तन्ने जुकर करना। मैं ना बदली ब्याह पाछे, बदल तो थम गए। हम क्यां तै बदल गए, नू बता ना, हम तो वही सां जो पहला थे। ठीक, पचासों फोन कर लिया तेरे धोरे, तू कोई फोन उठांदी ना। आगे तै जब मन्ने बुलाओ ना, तो पहला तो इन्वर्टर धरवा लियो अर एसी लगवा लियो, ना तो म्हारे घरां मत भेज दियो सोनू ने। अर किस तै पूछ के भेजा था वो? फिर क्या हो गया, भेज दिया तो, तेरा भाई सै वो, म्हारा जी करे मिलण खातर, बहन बेटी के तो जाया करे। मेरा भाई सै, उका हुलिया देख्या था, चप्पल पहर के जा रहा, कोई चप्पल पहर के जाया करे भाण के घरां? तो पहला भी इसा ए था। पहला। और तन्ने उसका ओढ़ण पहरण का तो बेरा ही है। तो फिर इब एडजस्ट ना करूं मैं, पहला बतेरा कर लिया। क्यों, इब इब मन्ने आवे शर्म। इसमें शर्म वाली कौन सी बात है? भाई सै, अर तेरे माँ बाप सां, तेरा घर परिवार सै यो, अर तन्ने जन्म लिया है, तन्ने भी अपने माँ बाप तै भाइयां तै भी शर्म आण लागी के? आण लाग गई। अर आगे तै कह दियो उसने, जावे ना तो ढंग के कपड़े पहर के आ जाएगा। ए, तू चिंता ना करे, मैं आज भेज दूंगी बेटा राहुल ने। ना जी लाग रह्यो तो आ जा अपना घर ने, क्यों बैठी फिर उड़े? भाई। हाँ बेटा। के कहण लाग रही है? अरे, वो सविता को जी कोन लाग रह्यो बेटा, उसने लिया जाके। लियाऊं जाके ना? हाँ। आए माँ, काल तो गई थी, अरे इतनी जल्दी ले भी आऊं? कोन जी लाग रह्यो बेटा उसको, काल गई थी तो के बात होगी फिर? माँ, उसका तो वो काम हो रहा है, रोंदी सी जा और मरे की खबर ल्यावे। काल भी है ना, कति नू जबरदस्ती भेजी सै। हाँ बेटा, फिर भागवान कहो इसी बहू तो अच्छी बात सै, अपने इसी बहू सै अपना घर में मौज, उसको अगला में कोनी ना, छोरी जा की बात भी कोन करे, आण को नाम भी कोन लिया आजकल। तो माँ, रूसी बैठी सै सब पीहर में। मन्ने बेरा सै। हाँ। बैठी रहे रूसी भी। फिर वाए बात सै, जब अगली इतने राजी, मतलब जी करके बुलाओ तो जाना चाहिए, उनका अपमान नहीं करना चाहिए। तो बेटा, एक आदमी को जी ना लागे तो या के कोई बस की बात सै? हैं? अपना तो इसका के आ रहा पातला है, बेरा है कोन, मतलब 1 मिनट का बेरा ना, 2 मिनट का बेरा ना, जब बे बदल जा सै। उनको दो बार फोन आ लियो तड़का को। दो बार फोन आ लियो? हाँ। अर न्यू कह सै आज ए भेज दे म्हारा, मेरा जी कोन लाग रह्यो। हाँ, कहना, मेरे तो कहना का थी, अगर उन्होंने बेरा है, अगर तू नाट गयो होगो। मन्ने तो काल भी जबरदस्ती भेजी थी, वहाँ कहने तो लाग रहा। नाट गया होगा वो। चल छोड़ इन बातां ने, मैं कोन ल्यांदा इबे, एक दो दिन और रुक आओगी, रोटी घाल दे। ले, रोटी तो घाल दूंगी बेटा, रात जाना है जदे मेरी तो या चश्मा टूट गई है, भी ठीक करा के लाइए। और आज तो घाल दूंगी रोटी, और बहू ने लिया जाके, तड़का रोटी मैं नहीं दूंगी, बहू देगी। हाँ, एक बात तो सै। हाँ। जी तेरा भी कोनी लाग रहा है ना? अरे तो बहू बिना, सासू बहू सारे दिन हम तो इसी रहा, हंसू हंसू, क्यूकर जी लाग गया, मेरे तो कोनी लाग रहे हो। सीधी मामा तै नू कही सै, मेरी बहू आओगी ना, जब आऊंगी मैं भी। तै भी गई नहीं, तै भी कसूती डकटी हो रही है माँ। ना भाई, मेरे जी कोनी लागे, मेरी बहू बिना एक मिनट कोनी लागे। मैं तो बोला काल की करड़ी छाती कर रही थी, और उसने तो फोन करके कह दी कि मामा ने बुला ले। ठीक सै माँ, चल्या जाऊंगा जब। इसी ये सासू, इसी ये बहू। ए बेटा, इसी बहू तने, इसी बहू मिल रही, तू भागी सै, ना कड़द रही सै इसी बहू आजकल। तो फिर उसने भी इसे मतलब मिल रहा है ससुराड़, ठीक सै। हाँ, या बात तो सही है भाई, हाथां पे राखां सां जद वा याद करे सै। हैं? ठीक सै, ले आऊंगा। हाँ। अरे मैं नू कहूँ हूँ, यो चश्मा इसी या डंडी ना मिली तो सेम? ना मिली तो बेटा इसको नयो फ्रेम आओगो, फिर वो बढ़िया आलो फ्रेम ल्याइए, रीब काला ही सोना ल्याइए। फिर एक काम कर लिए माँ, जिस तरह ये तन्ने भी ली चाल पड़ूंगा बहनी, ठीक सै। ए बेटा, गर्मी मेरी कोनी हिम्मत हांडण की, तू ही ले आइए बेटा। आँख चेक करवा के दूसरा बनवा ल्यावांगे, ये तो वो दूसरा डिजाइन का चल रहा है। ए बेटा, ये बूढ़ा हो गया, तीसरे दिन नंबर बदले सैं इनका चश्मा का। ठीक सै। और तो यो पुराना ही अच्छा लग गया, बस ठीक सै, बदलवा ल्याऊंगा। पड़े रहो, ठीक सै बेटा। और आज लिया अपने जाके बालकां ने, कोनी मेरे तो आप जी लाग रहे हो ना बालकां बिना। ना, काल तो आई है छोरी, इसी तावली। इब वो मन्ने नी बेरा, वा नू कह मेरा जी कोन्या लागता ना उरे, अर मन्ने तो जाणा सै। हाँ, इब क्या जी लाग था, अच्छे मिल रहे हैं ना। और फिर दूसरी बात सै, इब आई हुई, दो चार दिन डट जांदी। स्याणा, अच्छे मिल रहे ना मिल रहे, वो जिक्रा नहीं सै। इसके थोड़े तो रंग ढंग तेवर बदले से लागे हैं। न बोलण का ही वो कोन्या, इसने बेरा भी अपनी माँ तै बतलाऊं, भाभी तै बतलाऊं, कुकर बतलाण लाग रही सूं। फिर इसा के बदलाव आ गया इसमें? दाऊ, सुथरी ढाल है। वा तो नू बात करे सै जाणी आपां उसके माँ बाप नहीं, दुश्मन सां उसके। तो कोन डटे, नाटगी जमाई? जमाई नाटगी, मन्ने तो नू कही भी सूट साट भी ल्याणे सै, तो नू बोली, मन्ने थारे से सूटां की जरूरत कोन्या, मेरे कोई कमी कोन्या ससुराड़ में, सारी चीजां की मौज सै। मैं नू कहूँ थी, इब तो बाबू भी बैठा है, एक बार और पूछ ले सविता ते, के बेरा रुक के जावे। के पूछ लियूं उसने? आए, तै पूछ लिए। बाबू, मैंने तो पूछी थी, कही भी थी, इब 6 महीने में तो आई है। कित सै वा? अरे आई तो, मेरी बात सुन ले, चलो भी नहीं डटदी, तो नू लगा ले कि मैं लत्ते कपड़े ले आवांगे, नू खाली हाथ थोड़ी भेजी जा करे। वो तो आपां सोचण लाग रहे सां ना, बुझे ना, मन्ने तो बतांदे आणी भी नू अजीब सा लागे है। भैया मेरी ये बेटी सै, मन्ने अपनी कोख तै जन्म दे राख्या सै, जो इतनी बदली हो रही है इसकी। और फिर दूसरी बात है, अपने बगी हाथ में पीसे हैं, मांग के ल्याऊंगा किसे पे, भाई, लत्ता कपड़ा ल्यावांगे जी, भेजिए उसने, नू थोड़ी भेजांगे। ले, मैं तो रुक्का मार दे हूँ। सविता! नू थोड़ी ना होया करे, मैं करूँगा उससे बात। मन्ने तो बात कर ही ली थी, थारी मन की तसल्ली खातर तम भी बात करके देख लियो। सविता! लो, आगी बूझ। के तावलो, के दाब राख्या है इसा उठे? बैठ जा। दाबणा के है? और? फिर अपने घरां तो बाबू जाऊंगी। तो और आड़े के जी लाग गई सी भूंडी गर्मी में, साबत दिन लाइट कोन्या रहती। भाई जाओ तो, वो तो हमने बेरा जाएगी सासरे। और मैं बताना भूल गई थी थारे तै, वो सवेरे मेरी सासू तै बात करूँ थी ना, तो उनने कह दी होगी उसतै, सांझ ना आवेंगे वे। बोल। अरे माँ, मेरा बैग पैक कर दे तू, मैं ना अड्डे पे तै जाऊंगी, आड़े ना आवे वे। किसी बात करण लग रही है? बटेऊ घर ना आवे, नू बता दे, भीतर आवे ना, बाहर के बाहर चले जा, हैं? अड्डे पे आ जावेगा, मन्ने भी बेरा है, आड़े घर के बाहर आओगा तो पड़ोसी देखेंगे, तन्नू कहेंगे, "देख बटेऊ घर ना गया," तो मैं अड्डे पे तो चली जाऊंगी। तो बेटा, अड्डे पे भी तो अपने कितने जानकार बैठे हैं, सारे जाणे हैं भई उनका जवाई सही हो। और फिर हम के घर ना आण तै मना थोड़ी करां हां, घर तै लेके जा तो सुथरा और लागे। मना तो कोनी करो, पर घर आण जोगा है के? क्यों बाबू, सारा दिन तो लाइट, इब भी मैं तो भीतर तो दुखी होती आई हूँ गर्मी में। लाइट तो रहती कोनी, गर्मी में 10 मिनट बैठना मुश्किल हो जाए, क्यूकर बैठेंगे? हाँ, लाइट म्हारे बस की है, तय म्हारी जामोड़ी बस की कोनी। और थम, हैं? माँ, थम तो बनाओ उसमें तेल में सब्जी, और उड़े देसी घी में सब्जी बनावे, वे फिर रोटी ना खाओगे, थमने भूंडा लागेगा। तो बावली बेटी, नू रोटी चौपड़ तो राखां सां, हम तो देसी में छोंक द्यांगे। देसी बेरा थम वो देसी घी भी कौन सा ल्याओ हो? ऐसी रोज सासू तो गा गा घी काढ़े है। इसी रोज कोनी आंदी तैं, आई हुई डट जा किमे पाँच चार दिन। बेरा रोज कोनी आती, जब भी थम ढंग तै रोटी पानी देण जोगे कोन्या, मैं के रोज रोज जाके बैठूं। सवेरे भी ना चटनी बना रखी थी, बता, चटनी के रोटी खाई जा। हाय। हम तो खाण लाग रहे हैं। हमने तो आदत पड़ी भाई यार रोज तो कोई बात ना, तेरा नहीं जी करे था। अगर थमने आदत पड़ रही है ना, नुए मन्ने बूढ़े की आदत पड़ गई, मेरे तो कोन खाई जाती रोटी। देख बेटी, चली तो जाइए तू, हम कोन्या मना करते नै, पर नू कहण लाग रहे सां, उस बटेऊ नै तू घर नै आण दे, हम तेरे किमे लत्ते लुत्ते भी ल्याणे हैं, वो भी ले आवांगे। माँ, लत्त्यां की तो तू बातें मत ना करे, रहण दे। 3000 रुपए का सूट पहर के आई थी, है थारा ब्योंत, दवा दोगे? हाँ बेटी, ब्योंत तो म्हारा 1 रुपये का भी कोनी। फिर तन्नै नू थोड़ी भेजां, किमे ले दे के भेजां तन्नै। आज तक नू बता, तन्नै जो कहे हमने कौन सी ख्वाहिश पूरी ना करी तेरी? ना, थमने तो सारी ए ख्वाहिश पूरी करी है। थारा वो बेटा गया ना, आधे किलो का रसगुल्ले का डब्बा लेके जा रहा था, और मैं आई ना, काजू कतली का डब्बा लेके आ रही हूँ मैं। बेटा, जिसका जिसा ब्योंत होवै है, उसा ही काम करेगा। तो मैं जब तै कहूँ, जब ना ब्योंत है तो मत भेज्या करो, खामखाई बेइज्जती भी क्यों करवाया करो? मन्ने भी बेरा थारा ब्योंत कोनी, मैं जाते तो मैं आती कोनी। हाँ। अरे सविता, इतना तो तेरा बटेऊ नै भी बेरा अक म्हारा ब्योंत किसा है। माँ, वे समझे कोनी। मेरी बात सुन, सबने बेरा है। अरे माँ, मन्ने बेरा है अपना ब्योंत कोनी, मैं ज्यां तै कोनी आती। क्यों ई बेटा। देख, मेरी सासू भी 4-4 हजार तै कम का एक भी सूट, जो घर में नॉर्मली पहरै ना, वे भी हजार हजार के सूट है बाबू। हाय, तो ब्योंत पै चाल पड़ी। आत्मा भी किमे होंदी होगी, माँ की आत्मा अलग ए होया करे। बाबू, मेरे तै घणे लेक्चर मत ना दो थम, ठीक है? और जो सूट थम दोगे ना मेरे तै, वे जाके मन्नै काम आली तै देणे पड़ेंगे। क्यों बेइज्जती कराओ? वा काम आली भी नू कह दे है, अक ये सूट ल्याई है भाभी घर तै। मार दिया अड़ै गर्मी में। मैं ना ताई सावित्री कान्ही जाऊँ, उनकै तो फिर भी एसी लाग रही है। इतने मेरा बैग पैक कर दिए। देख लिया, मेरे तै नू कहवै थे, के बदलाव देख लिया तन्नै इसा? अपणी आंख्यां तै देख लिया, बेरा लग गया होगा। तेरा एज पाटा था। एक काम कर, जा, या टाल कोनी करे, हैं? और मैं मिस्त्री धोरै जाऊँ, किमे 5-7 हजार रुपये ले आऊँ, मिल जाए तो। बेशक ले आओ चाहे जाके, पर इसने लेणा तो किमे सै ही कोन्या। अपणा आले भी इसने कतई वो लागै सै। हाय माँ, फिर तू क्यां तै थोड़ा मन करे है नू? बेटी, हो जाएगा सब किमे ठीक। एक बात बताऊं, जिस दिन तै इस घर में ब्याही आई थी ना, कदे भी नू ना देख्या, ना कदे सोची, ना कदे दुख होया भी हम गरीब सां। पर मन्नै नू कोन्या बेरा था कि एक दिन म्हारी गरीबी का एहसास अपणी बेटी ए करवा देगी। कोई बात कोना माँ, उसकै भी अक्कल लाग जाएगी। ठाडे घरां में ब्याह राखी है ना, सोच बदल ही जा है अगली की। अरे चल मान ले, हमने तो ठाडे घर में ब्याह दी, पर वा तो वे दिन ना भूले ना कि इसे घर में जन्म लिया उसने और जोड़ इसे घर में हुई थी। अर आज उसने वो 500 आले सूट माड़े लागै सै। ठीक है माँ, टाइम पर सब ठीक हो जाएगा, ना चिंता कर। वार होगी भाई। सुणै है के? के करण लाग रही है? हाँ। के करे थी? रोटी बनाऊं थी। बन गई? हाँ, रोटी तो बन गई। मैं इतने वो चाय चीनी बीड़ी लियाऊँ मजदूरां खातर। अच्छा। और तीन आदमी की रोटी फालतू घाल दिए। ठीक है, रोटी तो घाल दूंगी। मैं नू कहूँ थी, एक बार माँ तै मिल ल्यो ना, समझा द्यो माँ नै। के समझाऊँ माँ नै? और जब तै सविता गई है ना, माँ नै तो कति खाट ए पकड़ ली। किसी बावली बावली बात करे है? नू बता, सविता अपना घर बसा रही है ढंग तै? तो घर तो बसा रही है, फिर माँ कै तो नू टेंशन हो रही है। अक सविता मेरे तै नू क्यां तै बोली, बदल गई और बेरा नी के के बोली जा है। कोई बात कोनी होंदी, उसने उरे कै दिन आणा है, 2 दिन आणा सै, ओड़ै सुख शांति तै रही जाओ, आपां नै वा ए खुशी सै, माँ तो पागल हो रही सै। फिर भी माँ नै तम ए समझाओ, तमने तो बेरा है, सविता का तो इसा ही दिमाग है, जो जी म्ह आवै वो ही बोल जा है। स्याणी, बालक बुद्धि उसमें, उसने इतना ज्ञान सै, अर माँ इतनी उम्र खा रही, फिर भी कोनी समझदी। माँ तो बेचारी समझण ही लाग रही है, फिर सविता ने भी तो समझना चाहिए। समझण नै वा बुड़के भरै है थारे, तमने तो बेरा ना किसी तो रट पकड़ राखी सै। रट की के बात है, कोई छोरी तो इसी होवै है, अक अपणे मायके की बात नै दबाया करे, अर या है अक जाके सारी बात उघाड़ दे है, नू आच्छा थोड़ी लागै। मेरी सुण स्याणी, अपणी इसे में खुशी सै भाई, अपणी बेबे सासरे में खुश सै जमा। और के होया करे माँ बाप तै बढ़िया? फिर अपणे माँ बाप तै नू बोलेगी के, अक जो मन में आया वो ही बोल दिया। कम तै कम थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए। तो तम ही सुण के नै एक कान तै दूसरे तै काढ दिया करो, के हो गया? बालक के गेली बालक कोनी होया? फिर मैं तो सुण के काढ दूँ हूँ, फिर माँ रे। माँ आप इसी हो रही सै। उसके चक्कर में बीमार और हो जाएगी। माँ नै कौन समझावे? कित जा रही है माँ ये? माँ तो बाड़ा में गई थी। अच्छा, कोई बात कोनी, तू रोटी घाल दे। रोटी तो मैं घाल दूंगी, अब और देख। मेरी भी घाल दिए, मैं भी खेत में खाऊंगा फिर। तू तो खा जाता है अड़े। कोनी, मजदूर बाट देखे सै। ठीक सै, लिया मैं इतना। फालतू की है ना, बात ना करया करो। ठीक है। हाय सविता है। हाँ माँ। के करे सै बेटा? कुछ ना, थारे सूट कै तुरपाई तो कर दी थी मन्ने, एक प्रेस करूंगी इब। ठीक सै, मेरो तो ले कर दियो तन्ने तैयार। चाल भैणी चालांगा और तैयार हो ले, तन्ने भी सूट दिवा ल्याऊं। माँ, इब है ना, थारा बेटा मन्ने लेण गया ना, जब आती हाण मैं ले आई थी तीन चार सूट। कोई बात नहीं बेटी, बेटो आपका नाम का दिवा के ल्याया सै, मैं भी तो मेरी बहू का पूरा लाड लडाऊंगी। तो माँ। करवा चौथ का नाम को सासू भी दिवाया करे, बटेऊ बटेऊ कोनी दिवाया करे। तो माँ। और दिवाली आवे, दशहरो आवे। बेरा मन्ने, भतेरे त्योहार आवे हैं। हाँ। पर घणे सूट हो गए, एक बार भी ना पहरे हैं वे। बेशक हो गया बेबे, मैं तो दिवाऊंगी। लाड कोड का नाम का, पहली चौथ को त्योहार आवे सै, पहली चौथ को व्रत आवे सै। थम नू करियो तो। हाँ। सूटां की टाल कर दियो, मेरी एक टूम करवा दियो। टूम का तो टूम करवा द्यांगे, इसी बात ने के पूछे। देख के समझदार बहू सै। और न्यू क्या? सूटां का तो पैसा गेर के ना खराब माटी करनी सै। खामखा यार, इतने सूट हो गए। हाँ। चार सूट ले आई थी उस दिन। ये ना ओड़े कोनी पूरे घर में, अर टूम तो बावली, ये तो रात को घणो सै, कदे पहर ली। और के? हाँ। फिर है ना, खामखा ई सूटां के रुपये लगाओगे, एक टूम ए करवा दियो, गुट्ठी ए करवा दियो। देख ले बेबे, गुट्ठी कराओ तो गुट्ठी करा दूंगी। Our new कहे एक छोटो सो आजकल और सुथरा चल रहा सै, डायमंड का ऐसा सुथरा मंगलसूत्र। अच्छा। हाँ, आ जाएगो 1.5-1.5 लाख ताईं। हैं, और वो कह तो वो दिवा ल्यावांगा। फिर तो वो ही दवा दियो थे। हाँ। मंगलसूत्र करवा चौथ पे पहर लूंगी। गुट्ठी तो किसे ने को दिखा ना, मुट्ठी भींची अर गुट्ठी लुकी। हैं? हाँ। और गल में सुथरो लागेगो। फिर थमने अपना सूट तैयार करवा लिया करवा चौथ का? बस बेटी, बूढ़ी ठहरी तो इसा ए पहर लिया कर, तन्ने सीम दियो, देखियो रे के सुथरो। क्यों? और यो ए पहर ल्यूं मैं तो। पागल हो रहे हो क्या तुम? बालकां की देखो सै, बूढ़ां की कोनी हो। रहण दो। हाँ। क्यों? बाबू कोनी देखेगा? बाबू ही देखिए जागो बूढ़ो हो गया। और देखे जागा। और यो सूट ना पहरण दो, कदे नू सोचते ये पहर। चलो, बाजार में तो चलना ही पड़ेगा फिर तो। मैं दवा ल्याऊं थारे तै बढ़िया सा सूट। ठीक सै, ले दिवा ल्याइए तो एक सूट मेरो भी दिवा ल्याइए यार। हाँ। मैं तने एक और सीम भी मैं ही दूंगी। बस ठीक सै, सीमण आलो आजकल सब तै टेढ़ो काम हो रहा। माँ, अपना तो मैं बाहर सिमाऊंगी, क्यों थारे तो सिंपल से सीमना है, मैं सीम दूंगी और मेरे तो डिजाइन के बनेंगे। ठीक सै, दे वो कट आया करें बायां के, हाँ। बायां के। हाँ। इसो सुथरो सूट सीमिए, बस तू ही तो दिखे सबने। और के, देख लो, थम इतना लाड करो, जब तो मेरा म्हारे घर जी कोनी लागता। हाँ। माँ, तन्ने के बेरा, मन्ने तो मुश्किल आई रात काटी फोन चला चला के, और थारे बेटे धोरे फोन करे, ठाए भी कोनी इसने तो मेरे फोन। ए बेटी, तू अच्छी सै जिद मैं अच्छी सूं, दोनों हाथ रल्या धूपे सैं, हैं? और क्या? तू भी तो मन्ने माँ तै बढ़की माने सै, हैं? मैं तो मानू ए हूँ। मेरे तो जी ए कोन लागे 2 दिन। थारा तो जी फिर भी लाग गया होगा, मेरे जी ने पूछो मैं क्यूकर आई हूँ। बल्कि मेरी माँ तो लड़न भी लाग गई थी, अब 6 महीने में आई है और अगले दिन चाल पड़ी। फिर क्या करूँ, मेरा जी तो लाग्या कोनी कि मैं गामा का माहौल हो गया, लाइट रहवे कोन्या थी। हाँ, लाइट भी कई जगह थोड़ी ही रहवे सै। और के। और बेबे गर्मी ने भी चाला पाड़ राखे सै। गर्मी तो घणी भुंडी हो रही है। हाँ। थारे तो एसी में भी पसीने आवे, थम तो म्हारे घर 10 मिनट भी कोनी बैठ पाओ। शरीर ने आदत पड़ जा सै, इसने चाहे कितनो ही तो बिगाड़ ले और कितनो ही सुधार ले, इसने तो ले लठी ले। अपना तो बिगड़ ए गया। हाँ, घणो बिगड़ गयो। अपना ना आदत कोना रही। हाँ, देख के सुथरो सूट सी थम नू करो। हाँ। नू देखे तै के बेरा लागे है, जाओ पहर के देख लो इसने, इने पहर लो, नू करो नहा के, फिर चालां बाजार में। ना, और पहरूं तो भी बरत आले दिन, पण एक बै तन्ने पहर के दिखा दूंगी, फिटिंग फाटिंग सही सै। माँ, बरत आले दिन यो कोनी पहरना, नया दवा के ल्याऊंगी और वो सीम दूंगी। थोड़ी बहुत तो शर्म कर लो, बता यो पहरोगे? देख ने, मेरी तो भूख बता, तेरे बेरा है, 2500 रुपया का सूट ल्याई है परसों ए। दिखावै थी, मैं सवेरे उनके गई जब। ए बेटी, न्यू तो के किसे के होड़ सै। होड़ तो कोनी हो। रीस नहीं करनी चाहिए। रीस ला आदमी को किम पचोड़ो। रीस तो कोनी होवे, हाँ। पर सुथरा तो दिखना चाहिए। हर साल में एक त्योहार आवे है, यो तो अपना। कर कह्या तो न्यू कहा करे, अक खावे तो मन पसंद और पहरे जग पसंद। हाँ, या सच्ची बात कह दी इसकी। और करवा चौथ आले दिन तो सारी लुगाइयां की होड़ लागे, वा उसतै सुथरा पहरे, वा उसतै सुथरा पहरे। हाँ। और कई-कई दिन ब्यूटी पार्लर में जाण लाग गए, न्यू बेरो सै तने। और के? मैं उसतै सुथरी लागूं, मैं उसतै सुथरी लागूं। अच्छा, यो सूट ले जाओ और जल्दी नहा लो, फिर चाल लांगे। ठीक सै तो बेटी, और फट दे तैयार हो ले। हाँ, या आई मैं। मैं तो तैयार हो ही रही हूँ, असल में मेरा के तैयार होना। सुणै है के, 10 दिन तै पहला नहीं आऊंगी, कदे फोन कर दियो अक आ जा। बात करण लाग रही है तू? तन्ने नू बेरा है ना अपने घर के हाल किसे सैं। फिर घर के हाल, इब तमने नू बेरा है, अब बेचारी जापा में पड़ी है, थोड़ा बहुत तो करवा के आणा पड़ेगा, अक मैं नू ए जाके आ जाऊं। मैं तन्ने जाण तै कोनी नाटदा। फिर? नू बता, अपने घर की खेती हो ना, इब ठेके नै लेके खेती करां, इब तैं चली जाएगी, घर का काम कौन करेगा? माँ पे काम बनेगा। अर मैं उड़े ना गई, फिर वे उलाहने देंगे, बोले, "यो तो थारा ही काम होया घर करण का, अर तू ए नाटगी।" बात तो तेरी भी स्याणी है। फिर? फिर न्यू है, तू दो चार दिन जा आइए। दो चार दिन का के जाणा हुआ था, फिर तो मैं रहणे दूँ। और तो तेरी बड़ली बेबे कोनी आवे? वा करवा के चली तो गई। तो किमे, इब्बे तो तेरी माँ भी जवान पड़ी सै, के बुड्ढी होगी? हाँ, मेरी माँ ए करती रहेगी, सदा वा ए करे है, अर इब्बे भी वा ए करेगी। तो मजबूरी हो है स्याणी, न्यू मैं तन्ने कदे नाट्या हूँ, न्यू बता। तम तो नाटो भी कोनी अर जाण भी ना देते, थारा काम भी बढ़िया ही है। मैं तो स्याणी खेती कान्नी देख के न कहूँ, और मन्ने तेरे पे के कराणा है बता। तो फिर तमने कौन सा काम करना है? मजदूर तो लगाए रखे हैं, और रही बात रोटियां की, तो वो माँ बना देगी। न्यू बता, तू मजदूर कर राखे सै, आप ही दोनों जाके न एक मजदूर का काम तो आप ही भी करांगे, किमे रुपये बचाएंगे, सोच्या कर किमे। मैं तो भतेरी सोचूं हूँ, मन्ने तो बस जाणा है। इब देख ले, तेरी मर्जी है, जब भेजेगा तो ठीक है, नहीं भेजेगा तो फिर मेरे की है। दो चार दिन जा आइए, मैं माँ तै बात कर लूँगा, ठीक सै? और माँ पर रोटी पुआएंगी। माँ तो कहवै थी अक चली जाइए, माँ का आगे तो जिक्रा कर ही रख्या है, माँ ने के बेरा कोनी अक मेरा भतीजा हो रहा है। न्यू बता तू, माँ तो न्यू सोचै भाई कदे बुरा मान ज्या। मैं तो को बुरा मानू ने। तै न्यू छोटी छोटी बातां मुंह नहीं सुजाया करे। मैं मुंह कोन सुजाण लाग रही, मैं सही ए कहूँ हूँ। इब थारा 10 दिन की तो मैंने कही है, इब्बे भी तम नाट द्योगे। किस बात पे कुणन लाग रही सो? ले माँ, बैठ जाओ। कित जा रही थी? कि मैं न्यू कह दी, ओड़ै भतीजा हो रहा है ना इसके। अच्छा। गाम जाणा खातर माँ दो चार दिन जा आइए। फिर जाण दे, क्यों नाटण लाग रहा सै? रह आवेगी 10 एक दिन। 10 एक दिन माँ अपणा घर का काम कुकर चालेगा? बेटा, यो घर को काम तो न्यू ही रहेगो, सारी उम्र कोई काम सै? आई समझ में? अर ये खुशी के मौके बार बार कोनी आया करे। अर छोरी का तो फर्ज होया करे ओड़ै जाण का, अर जाण दे इसने, मन्ने कह दी ने, तू मेरे खातर ही नाटे था इसने। बेटा, चिंता ना करे, मैं सूं ने, सारा संभाल लूंगी, तू जा आइए, ठीक सै? ठीक सै माँ, मैं तो आने यही समझाऊं थी, अगर ईब नहीं जाऊंगी ना, पाछे न्यू कह देंगे, काम करवाण आई कोनी, अर लेण का टाइम पै तावली सी आगी। बस यही बात बण्या करे है। मन्ने कोन बेरा माँ, इब तम दोनों बतला ल्यो, मन्ने उलाहणा में ना आइयो फिर तड़के। ठीक सै, तू म्हारे सासू बहू के बीच में पड़े भी ना, हमने जो करणा हम कर लेंगे। देख, खेत आला तो संभालण लाग रहा है, अर तेरा बाबू भी चल्या जाएगा, कोई बात कोन्या। अर रोटियां का सा घर ना मैं कर ल्यूंगी, 10 दिन तेरे पे कित बणा है माँ, तेरी उम्र रह रही है के, न्यू बता, उठ के नहीं बैठा जान तेरे पे, घेर का करया वो ही बहुत सै। सुणो, तन्ने घणी चिंता है ना, तो तम ही बणा लियो। ये माँ कहण लाग रही रे। चल ठीक सै, इन बातां तो रहण दो। अर मैं न्यू कहूँ थी, करवा चौथ आण लाग रहा सै, अपणा जो छोरी का सामान दे के आणा सविता का, वो सामान दे आओ पहला जाके। हाय माँ, क्यों बेइज्जती आले काम करवावे है? जिया, के बात करण लाग रही सै? कौन सा बेइज्जती आला काम होवे सै? छोरी का पहला करवा चौथ सै, अर अपणा कानी तै जो भी सामान जाणा है ना, वो दे के तो आणा पड़ेगा। माँ, तेरी बात भी ठीक सै, तू सामान पुचा देगी, फिर तेरी छोरी का तन्ने बेरा है ना, उसकी नाक के नीचे आवे भी गा वो सामान? किसी बात करण लाग रहा सै, उसकी सोच वा जाणे, पर अपणा फर्ज तो क्यों चूकां? जो अपणा फर्ज है वो तो पूरा करणा पड़ेगा ना। माँ, ये सही कह है, तू लाड चाव करके ना सामान भेजेगी अर वा लेगी हाथ कोनी, बेइज्जती करेगी, क्योंकि वा तो पहरे है 5-5, 6-6 हजार के सूट अर तू भेजेगी 1500, 2000 के। बेटा, मन्ने इस बात का बेरा कोन्या, अगर जे ना भी लेके गए ना, फिर न्यू मरणा हो जाएगा, फिर वा न्यू सुणावेगी। इसतै अच्छा तो देख, सुणना न्यू भी सै, न्यू भी है, तो जाके दे आओ ना। बाबू ने भेज दिए माँ। किसी बात करण लाग रहे तो न्यू बता माँ, तन्ने मैं लेण भेज्या? गया मैं, इब अपणा ब्योंत था, मैं आधा किलो मिठाई ले गया, इतनी बेइज्जती करी मेरी। छोड़ ना, थोड़ी सी बड़े दिमाग की सै, अर बालक है, उसने कोन्या ज्ञान इबे इतना, आस्ते आस्ते सारा किमे समझ में आ जाएगा उसका। जिब देखिए तू, वा हंस हंस के बोलेगी, सारी अपणी गलती भी मानेगी। तम ये ना छोड़ो इस बात ने, तो तब तक हूँ उतना काम कर लियो तम। भाई माँ, मेरा जाण ने जी करे कोन देख। तो जाणा तो तमने ही पड़ेगा, तेरा बाबू थोड़ी जागा। तैं अर मेरा बाबू जा आओ। अच्छी बात करण लाग रहा सै, जे भाई भाभी लेके जाया करे तो माँ अर बाबू कड़ै चले जांगे? दिमाग में फर्क हो रहा सै के? इसने समझा दे ना किमे। मैं के समझाऊँ माँ, तेरी ना मानेगा तो मेरी कड़े तै माने। इब न्यू बता, तेरा भी तो सामान आया ही करदा, कई भी आवे ही सै। हाय माँ, मेरे घर तो जो भी सामान आवे है ना, मन्ने तो कदे अपणे माँ बाबू की बेइज्जती ना करी, अक यो के भेज दिया, जो भी भेजा मैं तो राजी राजी ले ल्यूँ हूँ। बेटी, मानूं सूं मैं, तू तो उन्हें किमे कोन्या कहती ने, क्यों अपणा अर उनका ब्योंत एक सा ही है, पर के कर सकां हां, जिब किसे के दिमाग में या बात चढ़ जे कि मेरे तो उड़ै जी कोन्या लागता, फिर गलती तो अपणी ही सै ना। भाई देख, अच्छा ठाडा घर देख दिया उसका, उड़ै की बाण पड़गी, तो उड़ै की आदत कोन्या उसने, जिब सुणा दिया है। आदत कोन माँ, घमंड हो गया उसके पीसां का। ले बेटा, जो भी मान ले, मैं वा कहण लाग रही हूँ ना, इब जाणा तो तमने जरूर पड़ेगा, देख लो तम। मैं कोन जाऊँ माँ, एक बकवा चाहे 20 बकवा, मैं कोन जाऊँ। न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो? जब माँ कहण लाग रही है तो माँ की खुशी खातर चालां आपां दोनों। फालतू ना बोल घणी, चालां आपां दोनों। पहल का गया था, मेरा जी जाणे है, वो तो राहुल जी आ गए उस टाइम पे, नहीं तो मैं तो उनने पैर उल्टाऊँ माँ, तन्ने के बेरा। भाई, तू नाटे सै, अर ये नेक चेक तो सारे करणे हुए हैं, तम नहीं जाओगे तो मैं अर तेरा बाबू जावांगे भाई। क्या खातर जाएगी? न्यू ए सोच ले ना, मेरे छोरी सै ए कोनी। न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो तम? थारी भाण है वा, अर भाण के लिए न्यू बोल्या करे कोई? इसी भाण का के करां, जो कदे सुख दुख में म्हारे काम आवै ना। न्यू तो ना बोलो कम तै कम, भाण तो भाण ही होवै है, चाहे किसी भी हो। मन्नै घणे लेक्चर ना दे, तमने जाणा चाहिए, सारा कुणबा चल्या जाइयो, मैं कोन जाऊँ, अर मैं खेत में जाऊँ हूँ। ठीक सै भाई। खराब करो ना। तू अपणा काम कर, तन्नै जो करणा सै, म्हारा तो देखी जाएगी, बैठ जाए। ये ना समझे माँ, ये बतावां थे, अक पिछली बार भी इनकी कसूती बेइज्जती कर दी सबिता ने। बेटा, सारी ए समझूं सूं मैं, यो कौन सा गलत है, यो भी अपणी जगह सही सै। न्यू बता, चल यो चल्या गया था, जिसा भी था, उसने न्यू तो देखणी चाहिए थी, मेरा भाई सै। अर न्यू बता, इसने तावले रंग बदल जाए हैं के, इसने तावले भूल जाए हैं कि मैं उस घर में रह के आई सूं, अर अड़ै के सारा किमे भूल गई वा। न्यू तो याद राखणा चाहिए कि मेरे माँ बाबू का किसा ब्योंत सै। अर न्यू लगा ले, यो तो हमने यो कर दिया अच्छा घर में रिश्ता, नहीं तो अपणे बरगे कोई आगे होवां अर तो। पाछै न्यू रोवै अक सुथरा सा घर भी ना टोया, डोब दी छोरी। यही तो माँ समझ ना रहै इनमें। बस के कर सकै है, पर मन्नै सविता तै या उम्मीद थी कोन्या के इतनी बदल जाएगी। कोई बात कोना माँ, वा अपणे आप ठीक हो जाएगी। अर कौन सी बालक है वा, ज्ञान तो है ही उसनै। देख जिया, सारा किमे सोच समझ लिया मन्नै, इब चाहे जो भी हो जाए, उड़ै मैं अर तेरे बाबू नै तो जाणा तो पड़ेगा, नहीं तन्नै बेरा है ना, फेर वा ताने मारेगी। ठीक है माँ, जब तमने जाण का प्लान बणा ए लिया है, फेर मैं भी थारे गेली चालूंगी। बेटी, किसी बात करण लाग रही सै, फेर वो सोनू छोह में होगा। माँ, वो खुद जाण तै ही नाट्या है, मेरे तै ना नाट्या। वो तो कहवै था कि पूरा कुणबा चल्या जाओ जी। चलो ठीक सै, देख लिए फेर किमे बाजार तै ले आवांगे एक दो सूट, अर एक दो तेरे धोरै धरे होंगे, तो उसका तो सगुन पहुंचा ही द्यां। हाँ माँ, सही कह है, मेरे घर तै आए थे ना सूट, वो पेटी में धरे हैं, वे लिकाड़ ल्यूँ मैं दो तीन। देख ले बेटा, तेरी मर्जी सै, अर अपणा हिसाब तै तो आपां नै सारा किमे करणा ही पड़ेगा। उसके नाटण तै ना नाटण तै के होवै सै, लोग ताने आपां नै मारेंगे, अपणे तै बात सुणावेंगे, न्यू कह के बेटी के पहुंचण जोगे भी कोन्या होए। सही कहवै है। चल माँ, आपां तैयारी कर लेवां। ठीक सै, ले चल। रसोई का काम तो हो गया, माँ धोरै जाके बैठूं थोड़ी देर। के करण लाग रही है? के करूं थी? और के बात? रसोई में क्यूकर आ गए थम? रसोई में के, जल्दबाजी में आया हूँ, 10 फोन कर लिए और उलाहणा पर उलाहणा देण लाग रहा है। कौन? वो मंजीत। क्यों? वो न्यू कह था, उसका छोरा हो रहा है ना, आज का जलवा सै रात का। फिर? फिर के? उड़ै जाण का प्लान बणा रहे हो? हाँ। मैं ना जाऊं। क्यां तै? इतनी भूंडी गर्मी में कौन जाओगा? अरे कोई बात कोनी, उनके भी एसी लाग रही है, भीतर बैठणा है आपां नै तो। और भी रखे हैं, खड़े खड़े जा आवांगे यार, कम तै कम उलाहणा तो ना खावांगे, समझै नी इस बात नै, हैं? काल अपणा बालक होगा, फेर कौन होगा? माँ नै पूछ लियो तै। अरे माँ तै के पूछणा लागै था, माँ नै बेरा इस बात का, अर 4-5 दिन पहलां मन्नै बताई भी थी। मैं न्यू कहूँ, माँ चालेगी तो चाल पड़ूंगी, मैं एकली ना जाऊँ, कोई जाण ना पहचाण, उड़ै पागलां की ढाळ बैठे रहो। माँ का तो बेरा कोनी मन्नै, जावैगी कोन जावै। चली जाएगी, मैं कह दूंगी। और ना, मैं ना अड्डे पर सूट सिमणे दे के आ रही हूँ, और मन्नै परसों पहरणा है, परसों करवा चौथ है, और वो ठा ल्याओ मेरा। फिर एक काम कर ले, तैं इतना है ना, तैयार हो ले, और मैं जाके ले आऊंगा। तैयार होण नै के, मन्नै लहंगा पहरणा है। हम तो ये बाजार में तै आए थे, मैं अर माँ, माँ तो सो भी गई होगी। माँ नै इसा बढ़िया सूट दवा के ल्याई मैं करवा चौथ का। अच्छा। और? बेरा कोनी। सासू बहुआं का तो है ना, इसा काम हो रहा थारा, अक बेरा ही नहीं पाटता, कद में तै के करण लाग रहे हो। क्यों, करण नै हमने के आड़ै बारूद फेंक दिया किसे के घर में, के करण लाग रहे हो? सूट ए तो दवा के ल्याई हूँ, और मन्नै वो सूट सिमणा दे राख्या है, वो ठा लियो। ठीक सै, ठा ल्याऊंगा मैं। और मैं न्यू पूछूं था, वो के के होया करै, जोड़े जाड़े भी होया करै के? लेके चाल पड़ां, ये जाऊं तो गाय अड्डा पे और ले भी आऊंगा। मेरे तै तो इसी ढाळ पूछो थम, जणू तो मैं तो भतेरी बडेरी उम्र की लुगाई हो। अरे फिर माँ तो बतांदी होगी, माँ के गैल ही जाण लाग रहे थम ही यार। मैं तो आज तक किसे के गई ना कुआ पूजण में। माँ तै पूछ लो, माँ बता देगी। और मेरी मानो तो छोड़ दो ना, क्यों दुखी हो रहे हो? यार। अपणे घर में थोड़ा काम है के? मेरी बात सुन, मन्नै बेरा अपणे घर में, लेकिन काम छोड़े काम होया करै। फेर तो न्यू है, यो भाईचारा निभाए कोनी। निभाए जाओ फेर थम थारा भाईचारा। मेरा तो न्यू किसे के गेला जाण ना पिछाण, कदे उसतै मिली ना, मेरा न्यू जी ना करता जाण का। फेर वो तो अपणे घर नै आवै है, उसनै तो जाणो ए हो थम। ठीक सै। अर मैं न्यू कहूँ थी, उसका मंजीता का सीधा भी दे के आणा था इब दिवाली का, दे आए थम? ना, वो तो कोन दे के आए हैं। थारे क्यां नै याद रहवै थी। मेरे धोरै तो आया था सोनू का फोन, मैं तो नाटगी, मखा कोई जरूरत कोन्या। नाटगी? ना और। ये क्या बात हुई? क्यों, बात क्यां तै कोनी हुई? वे दो सूट ल्याणे, आधी किलो रसगुल्ले का डब्बा ल्याणा, मन्नै आवै शर्म। के आगे पीछे ये सूट, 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 क्यां की शर्म होती है? क्यों, शर्म आ क्या? एक बात बता, उनका जितना ब्योंत सै ना, अगले करण लाग रहे हैं, अपना काम बुरा तो चलेगा, उनकी क्यों बाट देखांगे आपां? तो फिर वाए तो कहूँ मैं। वे जो फर्ज निभावैं ना, उन्हें निभाण दे यार। मैं वाए बात कहूँ, अक हम कोनी बाट देखते, अर क्यों खामखा ई भाज्जे आवैंगे, खर्चा करेंगे, पहला ही ब्योंत कोनी उनका। मैं तो कहूँ थी, इसा सूट मेरा भेजो ना, 2 रुपए फालतू मिला के भाभी नै दवा दियो ढंग का सूट। तन्नै तो है ना, चाहे हम कितने समझा ल्यां, पर तन्नै माननी नहीं एक बात भी, है ना, अर मेरी तो कती ए नहीं। क्यों, समझाण नै मैं के पागल हूँ? मन्नै बेरा है, मैं उनका ब्योंत देख के कहूँ हूँ। उनका ब्योंत देख के किमे ना कहंदी, बेरा कोनी किस चीज की मरोड़ बरतै है, मेरे तो समझ में ना आंदी आज लग ये बात। ना समझ में आती ना तो समझण की जरूरत भी ना, अर ना मैं थारे तै समझाती, थारी गेल तो कितना ए माथा मार ल्यो। ले, साची बात कह दे है तो मुंह बना के भाज ले है, बस यही बात आ है। इन्हें तो माँ ही समझावैगी, अर माँ तै कहनी पड़ेगी। क्यों लेट हुआ? भाई, बहुत है गर्मी, पण थोड़ी बहुत तो आदत गेरांगा। सारा दिन एसी नीचे बैठी बैठी शरीर जमा खराब हो गयो। अर इसने तो तपावै उतनो ही बढ़िया सै। मर गया गर्मी पण कितनी करड़ी छे। राम राम जी। हाँ, राम राम जी, राम राम। ठीक सो? हाँ, राम राम चौधरण, राम राम। ठीक, हाँ, राम राम बेटा, राम राम। ठीक ठाक जी, बैठो। ले, सविता नै बुलाऊं सूं। सविता ए। बैठ जाओ। राम राम बेटा, ठीक सै? बाबू, राम राम। राम राम भाई। ठीक। बैठ जाओ। वा कुर्सी ले ले बेटी, वा दे परे नै कुर्सी सै, बैठ जाओ। तो आप भी खड़े होके बैठ जाओ। कोई बात ना, मैं भी बैठ जाऊंगी। माँ, तू तो भीतर बैठ जा, तन्नै तो गर्मी लागती होगी। ना ए बेटी, आपां भी गर्मी सहन की आदत करांगा, ल्या। ले बेटी, बैठ जा, बैठ जाओ। ना, आप बैठ जाओ। कोई बात ना, मैं बैठ जाऊंगी और ले ल्यांगा, मंगा ल्यांगा। ले लो, आप ले लो। कोई बात कोनी माँ, बैठ जांगे। क्यों इतनी खातिरदारी में लाग रही है? हे बेटी, न्यू क्यूकर बोलण लाग रही सै तू? मेहमान तन्नै बेरो सै, घर नै आया भगवान को रूप हो सै। आई बात समझ में? अरे, ये तो तेरा माँ बाप सै। तो माँ, मेहमान थोड़ी ना है, हाँ। अपने तो हैं। फिर अपणा न्यू कहे करै के कदे? देखो जी, म्हारी बेटी ठीक ए कहण लाग रही है, तो हम बाण पड़ी हमने उरे बैठण की। हम तो खेती बाड़ी करनी। वो है तो जब है तो। कोई बात नहीं जी, वैसे खेती बाड़ी करो सो, लेकिन उरा हम बैठां सां तो तम ही पहली, एसी में हम पाछे। कोई ना माँ। कोई बात। और फिर माँ, थम क्यूकर आए न्यू एकदम? बेटी, वो तेरा करवा चौथ वाला सामान देण खातर आई थी। माँ, इब एक बात नै कितनी एक बार रिपीट करूंगी मैं? जब कह दी थी अक मेरा कोई सीधा कोथली लेके आण की जरूरत ना है, फिर भी आगे। बेटी, किसी बात करण लाग रही सै? तेरे ब्याह के पाछे पहली करवा चौथ सै तेरी या, तो हमने म्हारे फर्ज पूरे करने पड़ेंगे। रहण दे माँ, थमने कोई फर्ज पूरे करण की जरूरत ना है। जितने फर्ज है ना, मेरी सासू आप पूरे कर दे है। मन्नै थारे तै कही थी फोन पे भी या बात, अक ना जिया नै दवा दियो थोड़ा सा महंगा सूट, या ए पहर लेगी करवा चौथ पे। और देखिए के पहर कै आ रही है, नुए जब सोनू नै बेइज्जती कराई थी और नुए ही भी आ। हाँ बेटी। आणा जरूरी था? हाँ बेटी, जिसा म्हारा ब्योंत था उसा हमने लाग रही। बाबू, मन्नै इस बात का बेरा है थारा ब्योंत कोनी। ज्यां तै मैं एक बात नै बार बार दोहराए जाऊं हूं कि मत आया करो, मत भेज्या करो मेरे सीधे कोथली और मत मन्नै बुलाया करो। बेटी, उन बेटियां तै पूछ जाके जो सारी हाण न्यू बाट देखती रह सै, मेरा भाई आवै, मेरी माँ आवै, मेरी भाभी आवै, मेरा बाप आवै, तो मन्नै क्या हुआ? अर तेरे आण लाग रहे सां। तो मन्नै मेरे सासरे में क्याहें की कमी कोनी जो मैं थारी बाट देखूंगी। बाट तो वे देख्या करैं जिन्नै सासरे तै कुछ ना मिलै। अर मेरी सासू नै करवा चौथ तै पहला ही पांच सूट सिमा के धर दिए, बता। एक बात बताऊं बेटा, कोई जरूरी कोन्या है कि भाई सारे बाट कोनी देखे, पर घणे इसे ठाडे घर भी सैं जो बेटियां बैठी बाट देखण लाग रही सैं। राम राम। खुश रहो बेटा। पर शायद म्हारी ए गलती सै। बैठ जा ना बाबू। ठाडे घर में तू बैठे हैं, कोई बात कोनी, ठीक। अरे, चलो भीतर। ना, ना बेटा। उन्नै काम आली नै कह के चाय पाणी बनवा देनी थी। काम आली तै कह के? अरे, तू बना दे ना। के बात हो रही है? बेटा, हमने चाय पाणी किमे ना पीणा, हम तो बस यो सामान देण आए थे, अर हम तो चालां हां जी। न्यू भी कह्या करै, बेटी के घर का चाय पाणी नहीं पिया करै। माँ, थम किसी बात करण लाग रहे हो? तो माँ, सीधे कोथली देण तो माँ बाबू भी कोनी आया करै, भाई भाभी आया करै, भाई क्यों ना आया? ए बेटा, वो जमाना गया ही, आवैं सैं खूब, हैं? अरे इसी बात, इतणू अपमान नहीं करे करै घर नै आएड़ा को। हाँ। ठीक सै, आण जोगा छोड़्या है वो, हैं? आण जोगा ना, उसके के पैर टूट रहे हैं? पां टूट रहे हैं? अरे पां तै फालतू काम कर राखे हैं, उसकी आंख माजना मार राख्या। तो जो मुंह लेके आवेंगे वो तो सुनेंगे खामखाई। आड़े ना थम और कुछ करण ना आते, बस मेरी बेइज्जती करवाण आओ हो। बेटा, बेइज्जती तो के बेरा हम करा सां, तू करा है। हमने तो फेर भी देख इतना कुछ बर्दाश्त करके भी तेरा ऐसा शायद कड़ै ना कड़ै गलती म्हारी ए सै। इन तो सारी बात भी कह दी और फेर भी न्यू कहण लाग रही है, बेइज्जती ये करवाओ है, हैं? इनने करवा रखी है बेइज्जती। क्या की बेइज्जती करवा दी? बेटा। हैं? भाई, रोले बस ना करो। बेटा, रोलो ना करन, समझावांगा। मेरे तो यही बात समझ में ना आंदी, किस चीज का घमंड दिखाओ सै? माँ, सर पे भी आपां ने बिठा राखी है, क्यों सबकी आगे तै आगे लेके दिया रिश्ते? अरे कह गर्मी लागे सै, नू ना भूले उस बात ने, अक उसे घर में 20 साल की होई सै। तो मेरे पे क्यों चिल्लाने लाग रहे हो? मन्ने सारा बेरा, मैं उसे घर में पैदा हुई थी और उसे घर में ओड़ तोड़ हुई हूँ। फिर? बाजी, रोला ना करो। बेटा, म्हारे कारण तम दोनों जणा ना लड़ना, हम तो चले जांगे उरे तै। क्यों चले जाओगे? इसते पहला यो घर थारा है। ना ना बेटा, कौन से माँ बाप इसे हैं जो अपनी बेटी ने दुखी देखना चाहो? हम तो नू ही चाहवां सां, राजी खुशी बस ये अपना घर बसावा। वो तो है ना, थोड़ा सा वो सामान लेना था जिब आगे। माँ बाप है ना, नू ए ना देखते, अक नू सोचा ले, म्हारा बरोबर का देखा, ठीक सै। लेकिन ना, नाजायज फायदा ठाण लाग रही सै, हम किमे ना कहते इस मारी। कड़ै ना कड़ै गलती तो म्हारी ए सै ना, जो हमने ब्योंत तै ऊपर ठाडा घर देख के या ब्याह थ्या दी। अरे माँ, तू चुपचाप सुणन लाग रे, समझा कोनी सकती इसने? मैं घणी ए समझाऊं सूं बेटा, लेकिन इसका भी धन को घमंड हो रह्यो सै घणो, घणो ऊपर न मुंह हो रह्यो सै बेटी तेरो, हैं? तू अपने घर ना आए, माना कि ये कदर कोन करे तो और के करेगी ये? और साकी माँ बाप, चल दूसरे की भी देखी जा। आए, तै घर नै, गेलड़े घर नै देख रे, अपना कितना बहुत सै उस हिसाब तै चाल रे। चलो ठीक सै, उरे तन्नै खानदान बढ़िया मिल गया, अच्छा परिवार मिल गया, अच्छा धन आले मिल गए, नू थोड़ी तै माँ बाप नै भूल जा, इस तरह बोलेगी। पैसे की चौंध मान दी होगी, सासू का प्यार मान दी होगी तू इतनी, अक माँ बाप नै भूल गई। माँ, बाबू, तमने इतना कुछ सुन लिया होगा, इबी भी अड़े खड़ो, चाल लो इबे अपना घर नै। ना जी, थम के बात करण लाग रहे हो? सही है कहना। ना, न्यू क्यूकर जाओगा जी, इसकी ओर तै हम माफी मांगां सां। चलो बैठो, चाय पानी पियो। ठीक सै, इस घर की मरोड़ दिखाओ थी ना, सुसराड़ की मरोड़ दिखाओ थी ना, तो एक काम कर, अपने माँ बापू के गेली जा, मन्नै कोनी राखणी इसी लुगाई। बेटा राहुल, किसी बात करण लाग रहा है? देख, छोटी छोटी बात में घर उजड़ जाया करे है, हम आगे तै कदे आवां भी कोनी। इसकी सारी बात मानी मन्नै, इसने नू कही अक अड्डा पर रुक जाइए, हैं? ओड़े तै चालूंगी मैं, क्यों? उस घर में मेरा हक कोनी जाण का? ये मेरे माँ बाप कोनी, ये बाद में है, पहला ये है। मैं तो थारी ए सोच के कहूँ थी, उड़े लाइट ना रहती, जा तो मैं कदे थम भी दुखी हो। क्यों? बाहर मैं नौकरी लाग रहा हूँ, ओड़ा एसी चाली जागे साबा दिन। माँ, बाबू, मन्ने माफ कर दियो, मेरे तै गलती होगी, मन्ने थारी आड़ै आए की भी बेइज्जती करी। इतनो आदी नहीं होणो चाहिए सुख को, अक बिजली बिना रहो कोन जा, एसी बिना। जिसा हालात हों सो समझौतो करके रहणो चाहिए बेटा, टेम देख के। इतनो घमंड ना करया करना। बेटा, मानू सूं, तेरा ससुराल का ठाडा ब्योंत सै, तू आज म्हारे तै इतनी नफरत करण लाग रही सै, के मेरा ओड़ा जी कोन्या लागता, एसी बिना रहा कोन्या जाता। पर नू बता, आगे चाल के बालक चिलक भी होणे सै, माँ बाप भाई भाभी बिना कोन्या सरै। पीर में तो जाणा भी पड़ेगा। अर सारे तन्नै नू बता, आज तू नहीं जाओगी ना, अर ना आवेगी, अर काल नै तेरा हम नाट जावां, के हम कोन्या आवां तेरे, तो किसने मुंह दिखाण जोगी रहेगी के? पाटड़े पे किसने खड़ा करेगी, नू बता ने। ना, हमें खड़े हो जावे सब सारे किते, म्हारे तै सार लेगी। कोई बात कोनी, छोड़ दो। माँ, मन्ने सारी बातां का बेरा, अर मेरे तै गलती होगी। आड़े मन्ने आगे तै आगे चीज मिली, अर माँ ने तेरे तै फालतू लाड प्यार करे, जा तो मैं थमने भूले गई थी, पर आज मन्ने एहसास हो इस बात का। अक पीहर तो पीहर हो सै बेटी। ना तो पीहर तै सदै अर ना सासरे तै सदै। मन्ने थारी घणी बेइज्जती करी है, मन्ने माफ कर दियो। कोई बात ना बेटा, हमने तेरी कोई सी भी बात का बुरा कोनी मान्या। हमने तो नू ही सोची, बालक बुद्धि सै, कोई बात कोन्या, एक ना एक दिन समझ जाएगी। अर आज वो दिन आ गया तो तेरी सारी समझ में आ गई, तो ये बहुत सै हमारे खातर तो। आज पाछे थम 10 रुपए का भी चीज दोगे ना, वो भी मैं राजी होकर ले लूंगी, मैं कुछ ना कहूँ। हाँ, जिसे शाम तेरा। भूल गई थी बाबू उन दिना ने। अगर हम उड़ा परा हो ना, तो यो अपना घर की जितना ब्योंत सै उतना हम कर लिया, हाँ, ठीक सै, लेकिन माँ बाप जो देवे ना, चाहे 10 रुपये दे, वो भी हंस के ना लेने चाहिए। पैसो ये सब क्यों कोनी हो सै बेटी, अपनी फुर्सत देखै। मैं भूल गई थी उन दिना ने। बालक सै, कही दी। उसे घर में रही ओड़ू, उसे गरीबी में पली ओड़ू। ओए बात तो गरीबी में तो लिकड़ के सब कुछ मिल गया ना, जा तो उन दिनां ने भूल गई थी। अरे एक काम कर, माँ बाबू ने है ना भीतर बिठा और चाय पानी बना दे उनके खातर। और जो किमे कहे सै माफी मांग। ए, बैठ जावांगे, कोई बात नहीं, बैठ जावांगे। ना, उड़ै ना, आ जाओ जी, आ जाओ भीतर, एसी में बैठी हो सारा।